Now dear, sometimes it is also called system tweaks. Or the takal nakalum the system tweaks some other issue. Kasabat to chana question ke do you know system tweaks? No do you tasu da ya the system tweaks ya troubleshooting yo khabar da. मतलब दा यो मुश्किल हल कवल और दी तो असर की मुंगा सिस्टम क्लू होते विरिश असर कर सकते विरिशी सिस्टम क्लू लगा ज़्यादा कना है do you have the clue of this इंदा सर दिस solution इश्ता नु क्लू होते वि क्लू याद साथे Windows 7 असर की पर दो कमांड्स बांधे वलाव दे we have two commands and Windows 7 आगा कम कम दिमुसरा यो तो gpedit.msc वते विलिशी और बल्ता असल के regedit वते विलिशी दा दो कमांड्स दिमुसरा असल के डेर यो तो gpedit.msc वते विलिशी और बल्ता regedit वते विलिशी असल के डेर these two commands तो पदे के thousands of commands नूर दी असल के डेर उन पदे दो कमांडों के दन्ना असल के डेर चिदाये दवजी जमुंगा मुश्किल हल की गी डेर पासान असर असल के डेर gpedit.msc असर की तो वही gpedit मतलब ग्रुप पॉलिसी एडिटर miscellaneous these are group policy editor miscellaneous they lendis oma sir gpedit.msc msc मतलब miscellaneous थे कल चीज़ सोशल न्यूज़ नाले तुम मिसलेनियस होते विदिश और gpedit ने मतलब जम ग्रुप पॉलिसी एडिटर दे असल के एडिट मतलब एडिटर gp मतलब ग्रुप पॉलिसी एडिट मतलब एडिटर दे असल के डेर पर विंडोज 7 के अधिकार से दे it enables or disables any command in Windows 7 यो कमांड मुझे चिकम दे अदी मतलब सर enable या disable कूल इशू असल के डेर यो कमांड में सरकार पे खुद वायरस हुआ हो यो कारश बस कमांड में सरकार पे खुद बेसिक ने टिक्को मा नज़ी बैठे दे मतलब सर टिक्को मसल के डेर ज़िबे द ट्रबल शूटिंग मतलब सर को माली बलाकार की गिनने की मसर असल के डेर फॉर एग्जांपल रन को बेसिंगा स्टार्ट तबराश रन तदीजे के डेर रन खुनिश्ता पसंदीदा गतौली का gpedit.msc वतौली का बास एंड देन प्रेस एंटर सर्च के रसूली का gpedit.msc या रन तराश विंडोज की प्लस आर वतौली के दीजे ना gpedit.msc वतौली का बास कदे कहता msc वरना के एंटर देखो कार्बन की गोरेता सारा so you have to do gpedit.msc बताओ खावा खावर का वेड यार ओके चक्कर gpedit.msc वर के दाव के को नतास तब ग्रुप पॉलिसी एडिटर बताओ स्तराशी असल के डेर these are very important commands असर कड़ियर विंडोज 7 जान ले तरफ था जो उनके तो पाए कि सलोर मैच तलगे ददी यो कमांड न बराबरी के असल कड़ियर why देख जम सॉल्यूशन रोजी हल रोजी असल कड़ियर लेकिन से फॉर एग्जांपल सम टाइम टास्क मैनेजर ता सरकार न की वो लिकार न की why वायरस से डिसेबल की लेट्स सी जैसे राजम देता ठीक है ना लुक लाइक दिस दैट्स इट यार हां look like this click okay close oh sorry don't close it ठीक है दासी मासरा कुछ रेजिडल तराशम टास्क मैनेजर सरकार न कही कंट्रोल ऑल्ट डिलीट जैसा लिखो मासा टास्क मैनेजर दीजे की निश्ता कंट्रोल शिफ्ट एस्केप हम मासा टास्क मैनेजर कार न कही दिल द राइट क्लिक कोम टास्क मैनेजर मा सरकार न कही द कमांड मास्टर डिसेबल्ड दे गैर फाल दे असल के डेर उस ददी यो कमांड अनकोल पर बजो दो तरीके मासरे ना चिया को टोटल विंडोज इंस्टॉल कम अली बदा मा सरकार शुरू की और बड़े तरीके दाच बेस जिले बसान लार बांधे को मसल के डेर भाई जान याद साथ है कचरता सर टास्क मैनेजर डिलीट शी है और दासे कमांड डिलीट शी खत्म शी इनेबल शी डिसेबल शी
وارث دل ختم کی سنگ به واپس راولو په جان داغه د پرم به طریقه کو وصل کډیر کته ته پته لګی زما ټاسک مینیجر کمانډ ما سرکار نه کوي گو بیک سٹارٹ اینڈ دین کلک سے gpedit.msc وګوره دلته کې دا gpedit.msc وته ورکا باس یا رن تراشا ونډوز کی پلس آر سره او یا gpedit.msc دې ځکه ورکا خو په سرچ کې دا زبردست کوالټي دا ک gpedit MSc دی ورکاو کنه ورکاو ستا چایسته نه خدا دا غي یو جز دی اصل کې ډیر ان دا انټر کړی زینا نو تاسو را به خلاص شي اصل کې ډیر یاد ساتئ چې کله دا خلاص شي دا سره دا غي نه پس پراش اصل کې زګ ماته کوم وی راشي زما کمپیوټر کې دا ټاسک مینیجر کار راکې به څنګه راولم واپس چا دا کوېسچن وکړو نو زبراشم ایڈمنسټریټر ټمپلیټ تا رابشم سیسٹم تا رابشم کنٹرول آلٹ ڈیل آپشنز تا رابشم ریموو ٹاسک مینیجر تا اور بھائی جنز بدا سکم دیزے نا ناٹ کنفیگرڈ بے کم باس چکلے ناٹ کنفیگرڈ کی دا بدیزن اوکے کی دیزے باس بیوہ سٹارٹ تراشی دیزے کی رن تا ونڈوز کی پلس آر اور دیکھے بور کی جی پی اپڈیٹ پور کے سبور کے دیزے نا جی پی اپڈیٹ او دا با انٹر کے باس لگ ساتھ دیزار شے تو دیکھ پل کار شروع کی دیر It's done. Go back and adjust your start task manager without any hesitation here in this class. Okay? So it's simple. मतलब तासरा command disable हो मासरे वापस कर शुरू कर मतलब दादे माता द installation ज़रूरत नहीं था I need this thing and I have to do it here. Sometimes students ता असर के दियर दा folder option नहीं दा करना की असल के दियर folder options या फाइल टूल्स तराश दीजिए कि खुद बिल्कुल मौजूद भी ना असल के मासरा या कज़म आई कंप्यूटर चर तराशम if I come to my computer नोगरे organize क्यों मासरा folder option किया search options दा कार न किया असल के देर असल के देर दामाल सू खत्म इदा वायरस खत्म असल के देर खत्म करी नहीं वायरस ता सॉफ्टवेयर सर सकार नहीं साथ ले खत्म नहीं शी अप्रूव थी खुद सिर्फ enable disable करी असल के देर just enable disable करी हुई न कुछ gpedit.msc तराशमा नो डेर दे कि मुसर असल के पा विंडोज कंपोनेंट के विंडोज एक्सप्लोरर के इन हियर विंडोज एक्सप्लोरर पदे के असल के रिमूव द फोल्डर ऑप्शन दास कर कड़ी छ दे खत्म कड़ी माता असल के डेर रिमूव्स द बड़ा फिर शो बड़ा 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 लाने दे मड़ा लाने दे यार कम से के go da देना this is da असर किसी da enable असर के तासरा दस खरता सो कंट्रोल पैनल तराशे या ऑर्गेनाइज तराजे फोल्डर ऑप्शन तासरा कारण के स्टार्ट तराजे दीजिए ना कंट्रोल पैनल था फोल्डर ऑप्शन मौजूद है डन ये एरर दास दर के असल के देर This operation has been cancelled due to restriction in effect on this computer. Please contact your system administrator. या तासु tools तराश में दिस ने folder option ताला automatically सिकली खत्म करे भी हाँ you got this problem था दा मुश्किल पेश हो बेराश दिस ने डेर start था और बे दिस ना gpedit.msc तलाशा and then press enter बेबराशु एडमिनिस्ट्रेटर टेम्पलेट था बेबराशु असल के विंडोज कंपोनेंट्स था और विंडोज कंपोनेंट के बराशु विंडोज एक्सप्लोरर था जस्ट कम डाउन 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 हियर विंडोज एक्सप्लोरर और बेदेना पश्चात तराशा रिमूव द फोल्डर ऑप्शन दा सेलेक्ट का बास और गुरे डबल क्लिक कर दीजिए ना एंड देन गो बैक जस्ट नॉट कॉन्फ़िगर्ड एंड देन सो कर दीजिए कि दा ओके का एंड देन go back start दा जीपी अपडेट पे यूजर इस्तेमाल वेखा बार बार दा इस्तेमाल निश्चित दे स्टार्ट तराश दीजिए ना कंट्रोल पैनल था फोल्डर ऑप्शन बता सर ऑटोमेटिकली कार शुरू की देर तो बेजान मतलब दादे कचरिता स्टा फोल्डर ऑप्शन शो या कंट्रोल पैनल शो कचरिता मा सरकार न की इट मींस देयर इज सम प्रॉब्लम इन द बॉटम यू कैन नॉट अंडरस्टैंड लेट्स सी अ वेल अगेन कचरिडेर मा सरा दा ड्राइव्स पटो मना दा असल के दा ड्राइव्स न वे सिंगा पटो असल के जवालम दा डी ड्राइव्स मा सो खलास न की के जमा डेटा पर था नो स्टार्ट तबराशे दी के डियर gpedit.msc तबराशे
او gpedit.msc نه بعد چې کوم دی administrator template تراشه system تراشه اصل کې ډیر یا just come to windows component چې کله windows component باندې کلیک کی windows explorer تراشه دی ځکه اصل کې ډیر just come to windows explorer this one او دغه تاسو option دی come here down hide these specified drives in my computer دلته راشه enable او کوم یو ډرایو all drives yes زه ته دا اوکے کړی زنه ډیر نو تاسو وګورئ اتوماتیکلی تاسو به ریفریش نشته تاسو سره سره کړی که تاسو مای کمپیوټر تر ازې ډیر پای کې بتا سره هیڅ موجود نه ډیر دی سکی کله کار کوم چې فار ایگزامپل डी ډرایو بیا وتراتلې شډیر تاسو خو صرف فور د ټایم بینګ د پاره ما پټ کړی دی اصل کې ډیر I did it if you go back and then واپس راځم hide these specified drives that were not configured come that was the reason okay come there bas simple بیا واپس پتا تر راشي اصل کې my computer and then you can check your drive the drive لا کول بل طریقه ده right click on my computer and then manage تراشه just come manage او چې کله manage تراشه نو آل د device disk management تراشه چرته براشي disk management اصل کې ډیر او بیا تاسو یو سی دی یو ډی دی یو ای دا زه دا ای رائټ کلیک کوم او راوښم دي نه change drive letter and paths ته براشم اصل کې ډیر او دا remove کوم او دا yes کوم دي نه بس go back and then select say my computer you will not see any e drive e تلاشه e double dot نه بدر کې بیا دې ځکه ډیر اصل کې وختي غتاله ډرایو درکړه کنه خو به جان دي ځکه بتاله دا ډرایو به نه درکې اصل کې ډیر you have to note this point واپس راځم دلته کې بیره ولم my computer باندې به رائټ کلیک کې رابش مینیج تا بیا براشه اصل کې ډیر ډیسک مینجمنت تا او بیا به ډیر ډرایو باندې رائټ کلیک کې اگین چې کله په رائټ کلیک کې and then go back to the change drive letter and paths and then click add and then select say for example e okay کړئ ځنه واپس پتا تر راشي اصل کې ډیر very simple then go back to my computer and you will get CDE very simple to determine نو کله چې تاسو ته ډرایو پټوي نو ډیر دغه د په بدا طریقه کوي ډیر اصل کې یو بل ډیر مهم کمانډ اصل کې ډیر نن سبا سټوډنټس چې کوم دی نوې سکی شارټکټ وایرس ډیر زیات سیستم ترازی نو شارټکټ چې کله ستا کمپیوټر ته راځي نو بیجان اصل کې ستا هغه انټي وایرس هم نشي ختمولی your antivirus cannot delete those things from your drive نشي ختمولی هغه اصل کې ډیر نو دا غیر پر اصل کې موږ څه کوو موږ خپل انټي وایرس ټایپ جوړو نه خپل به جوړ کو او زموږ ډرایو چک کی او چې څونه شارټکټ یا اتوماتیکلی زموږ ډرایو نه ختم بکی اصل کې ها زه براشم دې ځکه ډیر start تا run تا براشم نوٹ پیڈ بخلاص کا مسئل کی اور دیکھ وہ کم جس سے فار ایگزامپل اٹرپ کما ڈرائیو کستا وائرس ان اب ہوتا ہے کما ڈرائیو لیکن ڈی ڈرائیو بیا steric ڈاٹ steric space minus r space minus a space minus s space minus h space slash s space slash d space steric डी तलाशा steric.lnk वतवर कवास अट्रिब वोरे स्पेस डी डबल डॉट स्लैश steric स्पेस माइनस आर स्पेस माइनस ए स्पेस माइनस एस स्पेस माइनस एच स्पेस स्लैश एस स्पेस स्लैश डी स्पेस डी डबल डॉट बैक स्लैश steric.lnk ये दरमियान स्पेस था बया बस ओके डेल डिलीट का डी तलाशा और maqasteric.lnk वतवर का बास lnk असल के दादा शॉर्टकट हो एक्सटेंशन दे जवान जो सोडा शॉर्टकट जमा पर दे ड्राइव की मौजूदी वन बाय वन एक क्रैश का अवल वजह मतलब खुदा दे टूल रहा था खाया इन वो क्या शॉर्टकट ने डिलीट की असल के ताउसरा زوام چې داغه نه سکیورټي هر څه لري کم او ځکه چې بیا ډیلیټ کا اصل کې باز فایل ته راشي سیف تا چې کله سیف ته راشي ډیسکټاپ باندې کلیک کا او دلته ورکه سیف فار ایگزامپل ریموو وایرس
डॉट BAT बोतवर के पास को डॉट BAT मोर न को कार्बन कई डॉट BAT वखा मखाता स्वर कवे जस्ट गो सेव एंड देन क्लोज अगर दक्का डेर कसान विदावार सदाम डिलीट के असल के डेर दस दिन हम पोर्त की बदा समक वेखा डबल क्लिक जो सोना फाइल रवाबल डिलीट पे के बस खबर खत्म सोना फ्लैश ता सो के वारिसी कना हाँ उसको तो दास्ता सी द डी द ई द एफ ते फ्लैश पस्ता सी जी एफ पसी जी देगा ना दोस्ता फ्लैश पे जी भी बिया राइट क्लिक कर देना एडिट तराशा और दे पजे बसवर के तासो दलतन डी पजे जी वर के जकमा ड्राइव तासो पकारी ना और दलतन तासो जी वर के और दे केम तासो जी वर के बास दावट के द फ्लैश तपारा या स्टा फ्लैश इफ्राग इराल अरसाबल देखता उस चेंज का वैसल के देर हाँ बिल्कुल कार कही हाँ गिव इट टू मी हाँ विंडोज एक्सपी के कई कार गो रेखा रिमूव जी देना मासरा शर्कट शॉर्टकटे निश्ता दा असल के दा मेन फाइल शॉर्टकट जिसो ना वे डू नॉट कम ना बिया निश्ता मासरा असल के देर था देयर इज नथिंग बिया निश्ता मासरा यू विल सी नो शॉर्टकट अवेलेबल बस द सिंपल कमांड है वेरी सिंपल टू डिटरमिन उड़े दम सर सिंपल मैकेनिज्म देना ज्यादा कर मुंगा दा इस्तेमाल उड़े देसे ना नोडेर लगा दा शॉर्टकट नहीं दा एंटीवायरस निश खत्म होले हाँ नो वायरस दे खत्म लगा नोर वायरस कर की अब हमारा एंटीवायरस खत्म किया असल के डेर दास अगर दुनिया वायरस पे के नोर खनोर तिशोर शॉर्टकट ही असर के वायरस शायद करना की बल्कि आ शॉर्टकट ही जम टोलर से खराब की दुनिया फाइल शॉर्टकट होता कन्वर्ट असल के देखे तो वायरस कर से को देखे तो फाइल्स कर से जालिमा तावला एंटीवायरस पा गोबल का वाला मड़ा वाला तो वायरस थी सही है ना सिर्फ शॉर्टकट था उसका खत्म हो लेना my each and everything is clear it's clean like as look it's everything is clean दा वायरस नहीं दी दा वायरस नहीं असल के दा zip फाइल दी असल के देर zip फाइल हम दे चेक की चेस्ट के प्राती ने दे वजह चेक की ना हाँ यो पके वायरस पैदाश ना बेगा चले असल की जो इन्फिल्ट्रेशन पैदाश हाँ निश्ता हाँ दाडेर मुसर असल के दागे मेथड शो असल के चबे सिंग बदा को मुंगा असल के यार हाउ टू डू इट न मतलब देख चरिता सो खुबजान समा दा कंप्यूटर बार बार दा की असल के डेर लेकिन दा बार बार निशिकोल असल के डेर दा दे बार बार वजीबा जा पदे डबल क्लिक को मोदी बकार कई ना जवालम जमा कंप्यूटर कल शट डाउन कीगी ना नो दी यो वायरस चिकली डिलीट थी की माता असल के डेर नोरा बा शेदल तक gpj.mec तो बराश असल के डेर ओ gpj.msc तो बराशे एंटर पे कह दीजिए ना उसमें शटडाउन वाले और दागे ना पस पराशे दे दीजिए कि विंडोज सेटिंग्स तो बराशे और पर विंडोज सेटिंग के बसों क्या असल के डेर पर विंडोज सेटिंग के बस स्क्रिप्ट स्टार्टअप शटडाउन तो बराशे
وګوره سکرپټ سٹارټ اپ شټ ډاون ډیر کسانه په سٹارټ اپ کې والی چې کله وینډوز سٹارټ کیږي نو الته کې بیا چک کوي وایرس آستا سیستم سلو کوي کله کار ختم کړي کمپیوټر شټ ډاون کې بس 1 سکند 2 سکند دی والی په سٹارټ کې مور کوي تاسو بلکې څه کې دې زنه ډیر شټ ډاون ډبل کلیک شټ ډاون and then go back add and then select browse and then select that file on desktop چې کوم تاسو را پروت نه remove virus ته کنه ډیر دا براواله او دا اوپن کې باس دا بو کې زینا دا بو کې باس سٹارټ تراشه جی پی اپډیټ وتور کړی زنه ډیر جی پی اپډیټ and then enter بس دی خپل کار به پر جی پی اپډیټ استعمال وې تاسو او صرف دې لپاره نه دا لمبي او دا لاست ټایم چې کوم دی بیا چې کله کمپیوټر شټ ډاون کیږي ستاسو یو وایرس بچ کی ستا په دې کلیک کول ضرورت نشته خدا به نه ختموي دا چېرته په ډي کې یا په ای کې چوزه کې پروت دي تاسو نه کله شټ ډاون کیږي لاګ اف کیږي دی به اتوماتیکلی چلیږي ستا په سیستم باندې لکه څنګه چې کمپیوټر شروع کې سٹارټ کې او په خپل انټي وایرس کار شروع کی نه دا قصدا مونږ کو کنه ډیر اصل کې چې کله زما کمپیوټر سٹارټ کیږي مال دا اتوماتیکلی شروع شي یا چې کله کمپیوټر شټ ډاون کیږي دا اتوماتیکلی چک شي نو بجان دغه د پر اصل کې موږ دا میکانیزم استعمالو we use this mechanism to understand any problem مخکلات شما پسې ها ثقيلو رجعت کې خطوه